महाराज जीओ पंजाब अते होरनां इलाकिਆਂ ਦੇ ਉੱਤੇ आई विपता जी मींह ते हड़े मारी सतगुरु महाराज जीओ हड़ दे पानी दे नाल अनेकां इलाके तबाह होए जी, अनेकां दे घर बर्बाद होए सतगुरु महाराज जीओ। आप जी उन्हां दे अंग संग सहाई वरतना जी, उन्हां दी सार लैनी जी, उन्हां इलाकिਆਂ दी रखियावां करनियां सतगुरु महाराज जीओ। गए हुए सेवादारां नौजवानां दी अंग संग सहाई वरतना जी, उन्हां दी सहायता उन्हां दी सेवा थाएं पाउणी जी सतगुरु महाराज जी। इस समय कृपा करनी जी, उन्हां इलाकिਆਂ ਦੇ ਉੱਤੇ अपना मेहर भरिया हथ